वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। मोहम्मद मुस्तफा आए सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बुलंद आवाज पर। मोहम्मद मुस्तफा आए बहार अंदर बहार आई, ज़मीं को चूमने जन्नत की खुशबू बार बार आई। मोहम्मद की गुलामी दीन हक में शर्त अव्वल है, अगर हो इसमें कुछ खामी तो सब कुछ नामुकम्मल है। सर से लेकर पांव तक तनवीर ही तनवीर है, जैसे मुंह से बोलता कुरान वो तकरीर है। सोचती है दिल में दुनिया मुस्तफा को देख कर, कैसा होगा वो मुसव्विर जिसकी ये तस्वीर है। वासन मिन कलम तरकत ऐनी व अजमल मिन कलम तलदिन निसाउ, खुलिक़ता मुबर्रअन मिन कुल्लि ऐबिन कअन्नका क़द खुलिक़ता कमा तशाउ। जिस चमन में आका मेरे जाके जुल्फ़ां खोलियां, जिस चमन में आका मेरे जाके जुल्फ़ां खोलियां, ले चली बादे सबा खुशबू की भर भर झोलियां। बलगल उला बिकमालिही कशफत दुजा बिजमालिही, हसनत जमीअ ख़िसालिही सल्लू अलैहि व आलिही। हजरत चले मेराज को बलगल उला बिकमालिही, अंधेरा था उजला हुआ कशफत दुजा बिजमालिही। अफ़आल उनके सब भले हसनत जमीअ ख़िसालिही। पढ़ो तुम दरूद मिलके सब बुलंद आवाज़ से दुरूद पढ़ो। पढ़ो तुम दरूद मिलके सब सल्लू अलैहि व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। इंतहाई काबिल एहतराम मुअज़्ज़िन सामीन हज़रात, जुमला बिरादरान आले सुन्नत, जुमला जमात, अल्हम्दुलिल्लाह जाम नसीर अहमद खान जे गोठ में मंजूर अहमद खान पंहिंजे भाइरनि जे तरफ़ां अॼु ही अज़ीम शान सीरत नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मौज़ू सां मानवन कयल जलसे ऐं उन प्रोग्राम जे अंदरि तव्हां सां शरीक आहियूं। दुआ है अल्लाह साईं तव्हां सां सभिनी मुस्लमाननि खे पंहिंजी इबादत करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं अल्लाह साईं ख़ुलूस दिल सां तव्हां सां सभिनी खे हज़रत मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे इत्तिबा ऐं ग़ुलामी करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। अज़ीज़ दोस्तों, क़ुरान मजीद उहा नेमत आहे, क़ुरान मजीद उहो तोहफ़ो आहे, क़ुरान मजीद उहा शुक्री आहे जो अल्लाह साईं पंहिंजे प्यारे महबूब हज़रत मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अता फ़रमाई उम्मत जे लाइ तोहफ़ो ऐं शुक्री बणाए करे। ऐं क़ुरान मजीद अहिड़ी जामे किताब आहे, अहिड़ी शान वारी किताब आहे जो अल्लाह साईं जो कलाम आहे। जहिड़ी तरह अल्लाह साईं जी ज़ात बेमिसल बेमिसाल आहे, अहिड़ी तरह क़ुरान मजीद भी बेमिसल बेमिसाल आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां सां जो आका साईं हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा आका मुजतबा ताजदार मदीना सरकार जो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शफीउल मुज़नबीन रहमतुल लिल आलमीन खातमुन नबिय्यीन मुरादुल मुस्ताकीन पैगंबर बदरुद्दुजा पैगंबर शम्सुल ज़ुहा पैगंबर खैरुल वरा पैगंबर महबूब खुदा पैगंबर तव्हां सां जो आका रहबर ऐं रहनुमा पैगंबर हज़रत मोहम्मद करीम सब जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था
कुरान मजीद उहा जामे किताब है जंहिं कुरान मजीद जे अंदर अॻु में नाज़िल थियण वारियूं सभु किताबूं अची वयूं। तौरात इन्ही जे अंदर, इंजील इन्ही जे अंदर, ज़बूर इन्ही जे अंदर, सहीफ़ा इन्ही जे अंदर। अहिड़ी जामे किताब आहे, अहिड़ी शान वारी किताब आहे। ऐं इन किताब खे सम्झण जे लाइ, कुरान मजीद खे ज़हन में विहारण जे लाइ सभ खां पहिरें तव्हां असांखे इहो यकीन ज़हन में विहारणो पवंदो। इहा ॻाल्हि चङी तरह सम्झणु खपे त कुरान मजीद लारैब किताब आहे, कुरान मजीद पाक किताब आहे। कुरान मजीद जेको बि मसलो बयान करे, कुरान मजीद जेको बि उनवान बयान करे, सभु हक़ ऐं सच आहे। पोइ वञी करे उन ॻाल्हि जी अहमियत तव्हां असांजे ज़हन में वेंदी। इन करे अल्लाह से कुरान मजीद जी शुरूआत जे अंदर कुरान मजीद जी तस्दीक बयान फरमाई। अलिफ लाम मीम ज़ालिकल किताबु ला रैब फीहि हुदन लिल्मुत्तक़ीन। वो किताब है कुरान मजीद जंहिंजे अंदर ज़रे बराबर शक ऐं शुबे जी गुंजाइश बि नाहे। पाक किताब आहे, लारैब किताब आहे। जो कुझु कुरान मजीद फरमायो सभु हक़ ऐं सच आहे। जेकॾहिं पंहिंजो शान बयान करे कुरान मजीद उहो बि हक़ ऐं सच आहे। जेकॾहिं अल्लाह संजी तौहीद बयान करे उहो बि हक़ ऐं सच आहे। जे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत ऐं शान बयान करे उहो बि हक़ आहे। जे नबी संजे सहाबा, नबी संजे अहले बैत जी शान ऐं तारीफ़ बयान फरमाए उहो बि बरहक़ ऐं सच आहे। जे अल्लाह संजे वलीअनि जी तारीफ़ बयान करे त बि कुरान मजीद हक़ ऐं सच आहे। हर चीज़ जेका कुझु कुरान मजीद में बयान थियल आहे हक़ ऐं सच आहे। तव्हां असांखे मञिणो आहे, छो त तव्हां असां न अल्लाह संजी ज़ात खे ॾिठो, न हज़रत मोहम्मद करीम सां खे ॾिठो, न नबी संजे सहाबा खे ॾिठो, न नबी संजे अहले बैत खे ॾिठो। तव्हां असां कुरान मजीद खे ॾिठो। अल्लाह संजे तरफ़ां इहो तोहफ़ो, इहा सूखड़ी हज़रत मोहम्मद करीम साईं उम्मत जे लाइ वठी आया। हाणे तव्हां असांखे कुरान मजीद पढ़णु खपे, कुरान मजीद सम्झणो आहे ऐं कुरान मजीद खे अमल करणो आहे। इन जे अंदर ई कामयाबी आहे। जेकॾहिं अल्लाह संजी तौहीद मुताबिक़ कुरान मजीद खां पुछा कई वञे, कुरान मजीद फरमाए थो इलाहुकुम इलाहु वाहिद, इलाहुकुम इलाहु वाहिद, ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम। तव्हांजो माबूद, तव्हांजो मुश्किल कुशा, तव्हांजो हाजत रवा हिकु अल्लाह से आहे जेको अकेलो आहे, वहदहू ला शरीक आहे। उन खां सवाइ कोई इबादत